चल ना, खेत कोती जाबो। नहीं, मैं अभी नहीं जा सकूं। काबर कि मोला घर में कुछ जरूरी काम हे। सुन, रतिहा हमर घर के छत म आबे। हाँ? मैं तोर रद्दा देखहूं। मैं जरूर आहूं मोर करौंदा, जरूर आहूं। तहन हमन। तैं आ तो जा, फेर जौन तैं चाहबे। अरे, वो ना। अरे अर्जुन भाई, हाँ? काली शहर से, हाँ? विधायक जी के मेहमान आही, ओला शहर से लेके आना हे। कोन मेहमान आवत हे? अउ ओहा शहर म कोन तीर मिलही? अब हमन ला कहाँ जाना हे? काली बिहनिया विधायक जी के मितान के बेटी हवाई जहाज ले एयरपोर्ट म उतरही। अच्छा, एयरपोर्ट जाबो, हवाई जहाज देखे ल मिलही, अउ शहर के टूरी मन ला देखे ल मिलही, अउ संगे संग शहर के होटल म खाए ले घलो मिलही। अबे साले, हैं? ते मॉल के नाम काबर नहीं लेस बे? City mall, Magneto mall, coupon mall, उहाँ नहीं जाना का तोला? माल? अबे माल नहीं, मॉल, मॉल। हाँ, माल। शहर में एक से एक माल होही भाई। अनारकली डिस्को चली। अरे, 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 माल। ए, अरे, रुक, रुक, रुक। आना। अरे, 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 रुक, रुक, रुक। अरे, रुक तो भाई। का हो गे बे? अरे, ते समझत नहीं हस। अबे, तैं तो अइसे करत हस, जइसे मैं गाड़ी नहीं रोकतेंव, त तोर सांस रुक जातिस। अरे, बहुत दिन बाद तो अकेला मोर अनारकली मिलिस हे। अनारकली? अच्छा, अब समझेंव साले सलीम, कहाँ हे बे तोर अनारकली? पाछू डहर हे ना। चल ठीक हे, काली होत बिहनिया मैं तोर घर आ जाहूँ। शहर जाए बर तैयार रहिबे। हाँ, हाँ, मैं तोल मिल जाहूँ। अब ते जल्दी से यहाँ से फूट, वो टाइम बर्बाद मत कर। हैं? मोला नहीं मिलवावे कभी। अब ते जान मोर भाई, का ते कबाब में हड्डी बनत हस यार। काली तैयार रहिबे रे। हाव, हाव, अनारकली। तरी हरी नाना मोर नाना रे सुहाना। मोर करीना। मोर शाहिद। कैसे हस मोर ऐश्वर्या? तैं कहाँ रहिस मोर सलमान? तोला देखे बर तरसत रहेंव मोर रेखा। तैं मोर दिल के धड़कन ला का जानबे रे अमिताभ? तोला का मैं डोकरा दिखत हूँ, जेमा अमिताभ कहत हस? आय हाय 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 हाय। रेखा ला का तें हा 16 साल के समझत हस? अरे छोड़ ओमन ला। ओमन तो सब एंजॉय करके अलग हो गे हे। फेर हमन ला तो जिंदगी भर म साथ रहना हे ना मोर रानी। तैं हा तो मोर करेजा के बात कही डारे। तोर बिना जिनगानी जइसे कुआं बिन पानी। चल ना, खेत कोती जाबो। नहीं, मैं अभी नहीं जा सकूं। काबर कि मोला घर में कुछ जरूरी काम हे। सुन, रतिहा हमर घर के छत म आबे। हाँ? मैं तोर रद्दा देखहूं। मैं जरूर आहूं मोर करौंदा, जरूर आहूं। तहन हमन। तैं आ तो जा, फेर जौन तैं चाहबे। मैं जरूर आहूं मोर रानी। अत्तेक बेरा होगे, अभी ले संतोष आए नहीं हे। भगवान ह जाने कि वो ह कहाँ फंस गे। अनारकली, तैं यहाँ का करत हस वो? बाबू, काहे कि मोला बेचैनी कस लागत रहिस हे, तेकरे सेती ऊपर आए हूँ। समय बुरा चलत हे, जवान टूरी ल ऊपर नहीं सुतना चाही। तैं एक काम कर, नीचे जा अउ दू गिलास पानी पी के सूत जा। अरे नहीं बाबू, मोला कुछु नहीं होए हे, तैं नीचे जा अउ सूत जा। मैं बोलेंव ना, चल। अउ सुन, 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 ये तसमा ल घलो संभाल के रखबे। चल जा। बाबू। अरे, कनिहा धर लिस रे। हाँ, का बात हे मोर रानी, मुंह ढाक के सोए हस का? चल कोई बात नहीं, आज तोर सब नाराजगी ल दूर कर दूं। भगवान कसम, मोर ये जनम के हर इच्छा पूरा होगे। आजा मोर रानी, आजा, आज तोला जन्नत के सैर करवा दूं। अब ते ज्यादा इतरा झन, अब मोर बाहां में आजा, एकर पहिली कि वो साले खुसट तोर बाप आ जाए। का? हाँ, हाँ, ठीक कहत हूँ। वो साले मोला देखथे, तहान ओकर गुस्सा सातवां आसमान में चढ़ जाथे। पता नहीं वो साले ह कोन घड़ी में पैदा होए रिहिस होही। मोर बस चलही ना, त सबसे पहले वो साले बुढ़ऊ ला मैं मारहूं। का कहे बे? साले गली के कुकुर के नाती। मैं का बे? यहाँ का करे बर आस बे? पता नहीं कका, मोला तो नींद में चले के बीमारी हे कका। मैं तोर बीमारी के इलाज करत हों बेटा। ले। कैसे बेटा? बने लगिस? डंडा म झन मार कका। हाँ। मोर गोड़ हाथ टूट जाही बे। ओमा का हे बे? मैं तोला हाथ से मार डारहूं। चल। तोर गोड़ हाथ में कहाँ ताकत हे फोसवा? ले मान, इते बानी गोल गोल रानी। मोला माफ कर दे कका, मैं तोला पोटारे बर नहीं आ रहेंव कका, मैं तोर टूरी पोटारे बर आ रहेंव। आज मैं तोर खटिया रेंगाहूं रे, तोर दाई ल भैंसी चाबे। मैं घुसर के। ये सही में खटिया रेंगत हे। लो खटिया रेंगत हे। अरे वाह रे बेटा, भारी स्मार्ट बन के खड़े हस। रात में जल्दी सो गे रहेस का रे? जल्दी सो गे रहेंव? अरे रात भर जगे हों यार। यानी ते रात भर शहर जाए के खुशी में जागेस का रे? अंग अंग एकदम पिरात हे यार। अच्छा, मतलब रात में अनारकली संग तोर मिलन वाला रात रिहिस हे। ते फालतू बिहनिया बिहनिया मजाक करे बर तैयार हो गे। अरे बाप रे, अउ वो साले अनारकली के बाप हा। अरे अबे मत बता, मैं सब जानत हूँ कि अनारकली के बाप हा तोर संग का का करिस हे। हमन गांव ल आए हन। अब परसदा? आप प्रिया जी आओ? या। मैं संतोष अउ ये अर्जुन। हेलो अर्जुन। हेलो, हमन ला मधु बाबू भेजे आप ला लाए बर। ओके। चलो, सामान उठा। हाँ, तो चलो ना, चल प्रिया जी। अच्छा अर्जुन, हाँ? गांव जाए से पहले मोला थोड़ा शॉपिंग करना हे, अउ अब्बड़ भूख भी लगत हे। अरे, तै मोला पूछ ना, मैं सब जानथों ना। अब ना, कूपन मॉल जाबो। हाँ। अउ ना, अउ कोनो बढ़िया से रेस्टोरेंट, होटल में खाबो, है ना? मैं सब जानथों, मैं सब जानथों। ठीक है। आओ मैडम। हाँ। बैठो। Thank you. Waiter. हाँ। तोर पारा वाली है? हाँ? अरे वो है, ओदे, ओदे। हाँ, जा। साले देहाती, आदमी हस, आदमी जैसे रह। ये तोर गांव के चौक के कोनो होटल नो है, समझ गेस? साले। चल जा, तै मोला मत समझा। ऐसन होटल में मोर रोज आना जाना है। बात करत हस। ऐसे बैठ, ऐसे बैठ। ले। हाँ। शुरू करो। का हो गे बे? आराम से बे। भाई वाह, मोला मजा आ गे। मैं सोचे नहीं रहेंव कि मोर वेलकम ऐसे होही। वेलकम? हाँ? कोन कोती मैडम? एती तोला कोन कोती बैल दिखत हे? अबे साले झोलटू, मैडम ह कहत हे कि ओखर स्वागत बड़ जोरदार तरीका से होइस। मैं जानत रहे हूँ। मैं मजाक करे हूँ। ले खाओ ना, खाओ तुमन। क्यों बे? तोर ड्यूटी तो गेट में हे ना, त इहाँ का करत हस? साले अतका देर से हॉर्न बजात हँव, सुनाई नइ देथे का? मैं उहाँ ताला लगा के आ गए हँव। काबर? मोला साहब हर बोलिस हे इहाँ बइठबे कहिके, अउ साहब के आदेश के बगैर इहाँ परिंदा भी पर नइ मार सकय। तब तें मोला बताबे कि कोन अंदर जाही, कोन अंदर नइ जाही। अरे भाई, उहाँ जरूरी मीटिंग चलत हे, तेखर कारण साहब बोले कोनो ला अंदर झन आन देबे। अबे त जरूरी मीटिंग चलत हे त मैं कोन हँव? मोला चिन्हथस के नइ चिन्हथस? साहब के मेहमान ला ले बर गे रहेंव मैं हा। का होगे अर्जुन? अरे देख ना यार, अंदर जाए बर मना करत हे। ओ मैं कुछु नइ जानों भाई, मैं अंदर नइ जान देंव। अरे यार, विधायक जी हमला खुद भेजे हे यार। मैं नइ जान देंव भैया, अंदर नइ जान देंव साहब के आदेश के बगैर। अब कइसे करबो अर्जुन? एक काम करत हँव यार। हाँ। तोला घर छोड़े के बाद हाँ। मैं ये प्रिया जी ला अपन घर ले जात हँव। हाँ। हाँ, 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 ये ठीक रही, अइसने करथन। लेकिन अर्जुन। प्रिया जी, आप चिंता झन करव, आप विधायक जी के मेहमान हव, आप निश्चिंत रहव। संतोष, तैं एक काम कर। हाँ। प्रिया जी ला लेके गाड़ी में बइठ। हाँ। मैं आत हँव। चलिए प्रिया जी, चलव ना। हाँ। साले, काली तोर ये बर्दी नइ उतरवाहूँ ना, त मोरो नाम का नहीं? अर्जुन नहीं। हाँ। अब चल इहाँ ले। अबे। चल। अबे। चल, चल। अबे। अरे चल इहाँ ले। साले कइसे कूदू आदमी हे यार। ये अर्जुन कइसे नइ आथे? ये घर ए? हाँ, इही मोर घर ए। आओ, आ जाओ। बेटा, अतेक रात गए तैं कहाँ रहे? अउ ए तोर संग म कोन हे? माँ, ये अर्जुन भैया, अतेक देर कइसे लगा देस तेहा? तोला घर के चिंता उंता रहिथे कि नइ राहय? तैं ए बता, ए तोर संग म कोन हे? अरे, ये तुमन का बकबक करत हो? पहले ओला बोले के मौका तो दो। मैं सब ला बतात हँव। भैया, हाँ। ये प्रिया हे, प्रिया, ये भैया हे, भौजी, ये प्रिया हे, प्रिया, ये भौजी हे, माँ, ये प्रिया हे, प्रिया, ये मोर माँ हे। मैं आप मन ला बताए रहेंव ना, विधायक के घर के एक मेहमान ला ले बर जाना हे, ये उही मेहमान हे। अरे माँ, रास्ता म गुंडा मन मिल गे रहिन। हाँ? बड़ मुश्किल से एखर जान ला बचाए हँव, तेखर सेती थोड़ा लेट हो गे। ओ तो सब ठीक हे, तैं एला अपन संग म काबर लाए हस? वो विधायक के घर म काबर नइ छोड़े? अरे माँ। माँ, कोनो बात होही ना, तभे तो लाए हे। तैं चल, चल माँ, भीतर चल। अर्जुन भैया, सब ठीक ठाक तो हे ना? हाँ भौजी, मतलब? एमा मतलब के का बात हे? चल प्रिया, तैं मोर संग चल। प्रिया, तैं एक काम कर, हाँ? जा जल्दी से मुंह हाथ धो ले, तुमन ला बहुत जोर से भूख लगत होही। हाँ, भूख तो लगत हे। फिर जा, जल्दी से मुंह हाथ धो, मैं तोर बर खाना निकालत हँव। हाँ, ठीक हे। हाँ। कहाँ चल दिस? का सरी रात अइसने खड़े रहिबे? चल जल्दी चल, खाना ठंडा हो जाही। हाँ, तो चल ना भौजी, चल, चल, चल। अरे वाह, आपके कैमरा तो बहुत बढ़िया है। कइसे अर्जुन, का खबर हे? हैं? हाँ, सब ठीक है, चल। हाँ, तुमन कहाँ जात हो? मैं भी साथ चलँव का? नहीं। अरे सुन, अरे जात कहाँ हो तुमन? अरे मैं अपन ड्यूटी करत हँव यार, विधायक जी के मेहमान ला घुमात हँव। तैं अपन ड्यूटी कर, जा, मुनीम तोला बलाथे। चल जा, जा, जा। आइए प्रिया जी। हाँ। अरे सुन ना यार, अच्छा बेटा, हैं? लड़की मिलिस त मोला भुला गेस। ठीक हे बेटा, तैं लहुट के मोरे पास आबे ना, हाँ? महूँ जात हँव अनारकली से मिले बर। ये टाइम अच्छा हे, ओकर राक्षस बाप अउ ओकर माँ दूनों झन खेत म होही। मजा आ जाही अनारकली। कइसे रे बाबू? एती आ, एती आ। तैं अभिच्चे आए हस अउ अभिच्चे जात हस। का बात हे? तुँहरे मन के नौकरी बने हे यार। हम साला इहाँ 24 घंटा पड़े हन गेट म। तैं ह ना, मोर दिमाग के ना झन कर, समझ गेस ना? हाँ, मैं तो तोला बाद में देखहूँ। हाँ। चल। अनारकली, मैं आत हूँ। अनारकली। हैं? अनारकली। अरे मोर रानी अनारकली, ते जल्दी से बाहर आ जा ना वो। तोर से मिले बर मोर जियरा बेचैन हे। अई, आज जल्दी आ गेस का? हाँ? कइसे जी, का बात हे? आज बड़ रोमांटिक होवत हस। ले रहा, मैं 2 मिनट में आत हूँ। ये आवाज तो मोर अनारकली के नो हे, फेर अंदर में कोन नहात हे? नहीं, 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 ये मोर भरम हे। अंदर में तो मोर अनारकली ही नहात हे। ओहो। बेरा रोगहा नी तो, तोर अत्तेक हिम्मत के दिन मान घर म घुस के मोला छेड़खानी करत हस रे। अरे मैं तो अनारकली समझत रहेंव। अरे भाई, अरे मैं तो तुझे छेड़ा बना रहा हूँ। साले कोड़ा जा, कोड़ा मार। अरे, तोला का होगे? तोर चेहरा तो अइसे दिखत हे, जइसे कि 100 जूता खा के आवत हस। अनारकली, गौकिन, तोर से मया नइ रहितिस ना, त तोर माँ बाबूजी ला दूनों झन ला फांसी चढ़ा दे रहितेंव। ए, तैं मोर माँ बाबू ला कुछु झन बोल। त मैं का करों त? तोर सन मिले बर जाथों, त कभू तोर बाप मारथे, त कभू तोर माँ मारथे। इन दूनों झन के पिटई के चक्कर में मैं तो लतखोर हो गेंव ना। हाँ। त एक काम कर, हाँ? जल्दी से मोर साइकिल में बइठ, कहूँ तोर माँ आ जाही ना, त मोर संगे संग तोरो काम हो जाही। अच्छा, अच्छा, चल, पहिली एक ठन मोर बात तो सुन ले। रह ना, खड़ा करन दे। काला? साइकिल ला। हो गे। चल ना। चल। तैं तो मोर करेजा के टुकड़ा हस रे मोर राजा। तैं मोर खातिर दू चार लात खा गेस मोर बाप ले, त का होगे? सुन, दिमाग ला झन खराब कर। अच्छा, तोर आँखी ला तो मूंद। काबर? अब तहूँ मोला मारबे का वो? अरे नहीं रे मोर राजा, तोर बर एक ठन गिफ्ट लाने हों, गिफ्ट। गिफ्ट लाने हस? आहा। आँखी मूंद। Thank you. बच गे यार, जल्दी बॉल फेंक ना। अब तो आउट हो गए। जल्दी बॉल फेंक ना। अरे ते बीच से हट ना। अरे एक कन तो दम धर रे, एक कन तो दम धर। हो गे, हो गे, हो गे। चलाओ ना नैन से बान रे, निकल जाना बेईमान रे। ये बॉल। अरे बच गया यार। ए चौवा। अबे, साला बेटो, अबे कामा सोचहूँ बे, अबे पानी हरे, अबे साला हो, अबे पानी लान दव रे, कामा धोहूँ रे, साले तरिया घलो सड़क के ओ पार हे, आदमी मन आवत जावत हे, साले डोकरा हो, मर गे रे साले हो। तुम्हार मारे मार लगे हो रे साले हो। मर गे भौजी, देख तेरी। एक तो मैं अवइया जवई के मारे मार लगांव रे साले, तो कहा हो रे। अबे ये जोकर, बिहनिया बिहनिया ल का करत हस बे? चल भाग बे। साले इहाँ मैं अपन फतफताए हों, ते फतका मत मोला। साले होशियार हो रे। अर्जुन, अर्जुन, अबे, अबे, का हो गे बे? मैं भारी मुसीबत में हूँ भाई। मोर मदद कर दे यार, ओ साले मन पानी गिरा दिस क्रिकेट वाले मन ह। धोए नहीं हों यार, मोर बर पानी के व्यवस्था कर दे भाई, प्लीज यार। अच्छा बेटा, साले अंड संड खाबे तैं, अउ तोर धोए के इंतजाम करंव मैं। कर दे ना भाई। तोला एक ठन आइडिया दंव। हाँ? तेहा घोसर ले, अउ ओकर बाद तरिया म जाके धो लेबे। अरे वाह, एला त मैं सोचेच नहीं हों यार। ये तो बढ़िया हमर देसी आइडिया हे। अरे, का होगे बे? अरे, कांटा खुसर गे यार। अच्छा, अच्छा। अरे, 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 पानी ल झन पी ना भैया। अरे, दे दे ना यार, धोए बर यार। ए अर्जुन भाई, अरे, दे दे ना यार। अरे, पानी ला दे दे ना भैया। अरे, अरे, झन पुरक ना यार। अरे, एक कन तो दे दे यार। अरे, दे दे ना यार। अतका म चल जाही? अरे, ओतके ला दे दे रे भैया। भाग गया भैया। बने करे भाई। अबे, हाथ झन लगाबे, साले बने धोए नहीं हस अभी। ठीक हे। अच्छा, एक बात बता अर्जुन, तोर अउ प्रिया जी के का चक्कर हे यार? का मतलब? अरे, जउन अंदाज में तैं प्रिया जी के हाथ ला धर के निकले हस ना, ये बात पूरा गांव में चर्चा के विषय हे, समझे? त मैं का करंव? मैं का करंव? अरे, कहूं ये बात ह विधायक जी के कान में पहुंच जाही ना, त ठीक नहीं होही अर्जुन भाई। संतोष, मोला तैं एक बात बता, तैं अनारकली संग कतका मया करथस? अरे, अपन जान से ज्यादा यार। ओकर ऊपर कहूं कोनो मुसीबत आ जाही, तब का करबे? ओकर सब मुसीबत ला मैं अपन सर ले लूहूं। अउ मान ले ओकर शादी कहूं अउ तय हो जाही, तब? पहिली तो अइसे होवन नइ दंव, अउ कहूं होगे ना, त ओला उढ़रिया धर के भाग जहूं। फेर अर्जुन, ये सब तैं पूछत काबर हस? काबर के तैं अनारकली ला दिल से मया करथस। हाँ भाई। त सुन, पहिली बार एयरपोर्ट म जब मेंहा प्रिया ला देखे रहेंव ना, मैं तब से ओला मया करत हंव। अउ प्रिया भी मोर संग मया करथे संतोष। संतोष, मया जेन होथे ना, वो दिल से दिल के मिले के बात होथे। मया आंखी ले आंखी के बोली होथे। मंदिर के आरती सही पवित्र होथे मया। मया न जात देखय, न धरम। मया तो बस दिल से दिल के बोली ला समझथे। हाँ, हमन आपस म मया करथन, अब हमन ला कोनो जुदा नइ कर सकय। का मधु बाबू, अउ का गांव वाला मन? वाह अर्जुन वाह, तैं मया के कोनो नवा इतिहास जरूर रचबे। मान गेंव अर्जुन, मान गेंव। अरे हाथ मिला यार। अरे देखत का हस, मिला ना। अबे पहिली हाथ ला तो धो के आ। अरे ये तो खाए के हाथ हे यार। एमा मिला। अरे मिला। अबे, मिला। अबे, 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 मना करो तो, मैं मिला दूं तो। मिला, मिला, मना करो। मिला, देख, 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 मिला। अच्छा। ये देख, ये कइसे हे? हाँ, ये बने दिखत हे। ए हा बने हे। भैया, ये कतिक के? ये 10 रुपए के दीदी। हाँ, हाँ। ओला छोड़, ए बने हे। नहीं, नहीं, ये वाला नहीं। तहूं ल देखा दो बहिनी। ये वाला अच्छा हे। हाँ बहिनी, ये 10 रुपए के। ये वाला तो 5 में आ जाही। माँ। काय? मैं एक काम ला भुला गे रहेंव। का काम हे? ओ बाबू हा ना खेत में सब्जी टोर के रखे हे, ओला लाए बर जाना हे। आई, ओला लानेस नहीं रे? गाय गरू मन खा दिही ना, ओकर बाद ना तोर बाबू हमर मन के ठिकाना नहीं रखही। जा जल्दी लेके आ, अउ मैं चूरी लेवत हूँ। ठीक हे। तोला शरम वरम हे कि नहीं हे? अरे तोर से शरम करहूं त जाहूं कहाँ मोर रानी? अच्छा, चल जल्दी बता, का काम हे? अरे काम तो तोर से जिनगी भर के हे वो। का का काम ला बताऊं? चल, जादा नौटंकी झन कर, जल्दी बता, नहीं तो मैं जावत। अरे सुन तो, बात अइसन हे अनारकली, तोर बाप ना यमराज की तरह हे अउ तोर माँ रावण के बहिनी। इन दोनों झन के कारण मैं मिल नहीं सकंव। मोर जिनगी हराम हो गे साले हा। देख, फेर मोर माँ बाप ला उल्टा सीधा झन का। का उल्टा अउ का सीधा अनारकली? मोर पूरा जिनगी उल्टा सीधा हो गे वो। ना मैं सो सकत हूँ, ना मैं जाग सकत हूँ। अच्छा, चल बता, का बात हे? त सुन। हाँ? मोर साइकिल म बइठ। हव, कहीं दूर घूम के आबो। हाँ। तब जाके मोर जी ह जुड़ाही। हाँ, मैं समझ गे तोर मक्कारी ला। तो चल ना। त चल। त चल। काकी, काली मोला अचंभा हो गे रिहिस। अरे, अतका भीड़, कका के स्वागत म अतका लोग रिहिन, नारा लगात रिहिन, नाचत रिहिन। अरे बेटी, तोर कका के इही तो पहचान हे। बाहर वाला मन बर ओहर भगवान हे। काकी, तोर भगवान भी हे ना? हाँ, ठीक कहत हस। का काकी, ये आधा अधूरा कइसे कहत हो? छोड़ ना ये बात ला। काकी, एक दो दिन म मोला शहर वापस जाना हे। ए, का कहत हस? अभी ते ह रुक, मैं ह तोला नइ जान दंव। मोर तो इच्छा नइ हे, फिर मैं का करंव? देखव जी, ए ह का कहत हे? का होगे भई? का कहत हे प्रिया? कहत हे, मोला जाए के हे। तो ठीक तो कहत हे, घूमे बर आए रहिस हे, वापस जाना ही पड़ही। अच्छा काकी, मैं अभी आत हंव। बेटी, मैं जानत हंव, ते ह कहाँ जात हस। एक बात बतावंव बेटी, ए अर्जुन हे ना, बहुत अच्छा लड़का हे। काकी, मैं जात हंव। अरे वाह, आज सुबह सुबह इहाँ कइसे? देख अर्जुन, सुबह सुबह मोर से पंगा झन ले, हाँ। पंगा? अरे, मैं कहाँ कुछ केहेंव? अर्जुन! हाँ, बोल ना भाई, मोर कान म सुनाई देथे। अर्जुन। हाँ? मोला वापस जाना हे। हाँ, ठीक। अर्जुन, मोला वापस नइ जाना हे। आय, तोला वापस जाना हे? तोला वापस नइ जाना हे? ये तैं का कहत हस? या तो तैं वापस जाना हे बोल दे, या तो वापस नइ जाना हे बोल दे। हाँ? अर्जुन, देख तैं मजाक झन कर। मैं बहुत सीरियस हंव। मैं समझत हंव। तैं इही कहना चाहत हस ना कि तोला वापस जाना हे। नहीं, नहीं, तोला वापस नइ जाना हे। नहीं। वापस जाना नहीं। हाँ। तैं समझथस कि मैं का कहत हंव, ओकर बाद भी तैं मोर से मजाक करत हस। प्रिया। तोर बगैर त अब ये अर्जुन भी नइ जी सकय प्रिया। एक बात जान ले प्रिया, तोला अब मोर से कोनो जुदा नइ कर सकय। कइसे रे? अरे, तुमन अतेक उदास काबर हव? देख ना भौजी, प्रिया कहत हे कि ओला शहर जाना हे। नहीं, नहीं भौजी, मैं नइ कहत हंव कि मोला शहर जाना हे। अच्छा, अच्छा, मैं समझ गेंव। ना ही प्रिया शहर वापस जाना चाहत हे अउ ना ही तें ओला वापस भेजना चाहत हस। माने ल पड़ही तुम दोनों के मया ला। चलो, चलो, अब टेंशन खतम करो। अर्जुन, चिंता मत कर, मैं तोर भैया से बात करके प्रिया के बाबूजी से बात करवा दुहूँ। अब तुम दोनों ला कोई जुदा नइ कर सकय। मोर प्यारी भौजी। भौजी, मोला एक बात बता। तेहा अतेक अच्छा काबर हस वो? अच्छा, चलो, चलो। बहुत होगे तुंहर मन के लाड़। चलो भागो, जाओ कहूँ ले घूम के आवव, मोला मोर काम करन दव। चलो।